खुशखबरी, खुशखबरी, खुशखबरी। संगवारी हो, छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा हॉल म 5 जुलाई के फिल्म लगइया हे, जेकर नाम हे हंडा। संगवारी हो, खुशखबरी यही बस नहीं हे, एकर अलावा एक और खुशखबरी हे। संगवारी हो, आज हे 1 जुलाई अउ आज ले हंडा फिल्म के एडवांस बुकिंग चालू हो गे हे। त देरी काबर करत हव? जाओ अपन सिनेमा हॉल में, आपके आसपास के सिनेमा हॉल में, वहां से आप मन टिकट खरीद सकत हव। अउ अगर वहां तक नहीं जा सकव तो एक अउ काम हे, बुक माई शो जानत हव आप मन, ऑनलाइन अतका सारा मोबाइल चलात हव, सोशल साइट चलात हव, तो आप ला पता होही बुक माई शो काला कहिथे। त बुक माई शो से ऑनलाइन घर बैठे आप मन टिकट बुकिंग करा सकत हव, अउ नहीं तो दूसरा ऑप्शन तो बताइच हंव आप ला कि आप मन सिनेमा हॉल में जाके वहां से एडवांस टिकट करा सकत हव। त संगवारी हो, देर कार करत हव? जाओ, जल्दी से एडवांस बुकिंग कराओ और भीड़ भाड़, धक्का मुक्की, काय कचर, ये सब चीज से आप अभी निश्चिंत हो जाओ और 5 तारीख के सीधा टिकट ला लेके जाहू और सीधा आराम से बैठ के ये फिल्म के आनंद लू, हंडा। और ये फिल्म के स्टार कास्ट के बारे में तो आप सब जानत हव, बताए के जरूरत नहीं, फिर भी एक बार बताना चाहूँ, ये जो है फिल्म एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बने हे। एकर निर्माता मोहित साहू जी ये फिल्म ला लेके आए हे और सब ला एक माला में पिरोए हे। और ये फिल्म के स्टार कास्ट की अगर बात करी तो अमलेश नागेश जैसे खतरनाक सुपरस्टार हमर छत्तीसगढ़ के हवय संगवारी हो। ओकर अलावा मैं बता दंव, आपके अपन चहेता अनिल, जेन फूफू के नाम से फेमस हे, वो आप ला अलग किरदार में दिखही और फूफू किरदार के साथे साथ बहुत और कुछ हवय। अमृता कुशवाहा, आपके छोटे बहिनी नोनी, हमर नोनी, वो हा ये फिल्म में हवय अमृता कुशवाहा और सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हरय। साथे साथ अब ये फिल्म में डेब्यू करत हे, ओकर अलावा अउ फिल्म अवइया हे, त यहू हवय। जीतू दुलरवा हे, सोन के नथनी आप जानत हव, पप्पू चंद्राकर जी हे, हेमलाल कौशल जी हे, राजेश पंड्या जी हे, यो रुद्रा, आप ओकर व्लॉग देखथव, वो हवय, मोहित जोशी जी हे। ऐसे तमाम कलाकार ये फिल्म में शामिल हे और बहुत ही कमाल के एमा सीन्स हवय, आप देखू तो बिल्कुल हंस हंस के लोटपोट हो जाहू। एक्शन मिलही, ड्रामा मिलही, सब कुछ ये फिल्म में हे। त भाई, अतका सुग्घर ये फिल्म अगर हे, और ये फिल्म के गाना मन भी बहुत कमाल कमाल के हे, जेन दू गाना आए हे, दोनों बवाल मचा दे। तो अतना कुछ पैकेज हे, धमाका हे, तो आप देरी काबर करत हव? जाओ, जल्दी से एडवांस बुकिंग ला करा ले रहो, जैसे कि मैं बताया ना, धक्का मुक्की से बचे बर। तो चलो, मिलथन 5 जुलाई के, ओकर पहले आप मन लगातार अपडेट सीजी नरेश में देखत रहो। अभी बर अतने, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर आप यूट्यूब में देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब करके चले जाहू, वीडियो ला लाइक कर दू। अगर इंस्टाग्राम में ये वीडियो देखत हो तो हमर आईडी ला फॉलो जरूर कर लू भाई, है ना, और वीडियो ला लाइक कर दू और शेयर घलो कर दू। धन्यवाद।